अव केॾांहुं पिया सुबुह जो सवेर वञो ॻोठाणा खेर त आहे न। पिरल तोखे ख़बर नाहे त भोतार बीमार थी पियो आहे, हलण खां सफ़ा हलाक आहे, मतां लंडन खणाए वञनिसि, सो पुछण पिया वञूंसि। यार भोतार त ठीकु ठाक लॻो पियो हो, 2 ॾींहं अॻु त शिकार ते ॾिठो अथमांसि। लंडन मां थी आयो, दुबई मां थी आयो, वरी छा थियुसि? बाबा तूं को सफ़ा दरवेश आहीं। अॼुकल्ह हिकिड़ी नई बीमारी आई आहे। इहा वरी कहिड़ी बीमारी आई आहे? इहा बीमारी आहे नेब मां जान छॾाइण। नेब मां जान छॾाइण जो रस्तो इहो आहे जो बीमार थी पंहिंजे इलाज जो सर्टिफिकेट वठी लंडन वञी था आराम कनि। ॾिठो कोन अथई नवाज़ शरीफ़ वेचारो भॼ भॼामी लॻो पियो आहे, सोचे पियो त जेल मां कीअं कबूतर वांगी उॾामी वञी लंडन में साहु खणिजे। साहु थो निकिरे न लंडन खां सवाइ साहु। शहबाज़ शरीफ़ ॾिस इहो बहानो करे हलियो वियो, 6 महीननि जी मोकल लिखी ॾेई वियो अथई त असांजो इलाज सिर्फ़ु लंडन में ई आहे। अलाए त कहिड़ियूं बीमारियूं अथनि जो लंडन था वञनि इलाज कराइण, हिते छो नथा कराइनि इलाज? हिते बि वॾियूं वॾियूं इस्पतालूं आहिनि, अदा वॾा वॾा डॉक्टर आहिनि, पोइ बि हिते अलाए छो इलाज नथा कराइनि। यार असुल में इन्हनि खे हितां भॼणो आहे, सो हिते जिन डॉक्टरनि खे हिननि नौकरियूं ॾिनियूं उन्हनि खां ई था सर्टिफिकेट वठनि त असांजी बीमारीअ जो इलाज हिते कोन्हे। ॾिसी कोन पियो लठ पई वहे नेब वारनि जी, सो इन मां जान छॾाइण लाइ बीमारियुनि जो बहानो पिया कनि। भले हाणे ॻाल्हि सम्झ में आई अदा। इहा बि नई बीमारी आहे जेका हींअर सॼे मुल्क जे सियासतदाननि खे वठी वई आहे। जॾहिं हुकूमत में हूंदा हुआ त भॼंदा डुकंदा ऐं पिया इहे टूअर कंदा हुआ। जीअं हुकूमत मां निकिता आहिनि त हाणे हिननि खे बीमारियूं वठी वयूं आहिनि। इहा वाकई बीमारी सम्झ में अची वई अदा। अलाह ख़ैर करे सिंध में बि ॾिसूं पिया जीअं इहा बीमारी पई पखिड़िजे न, लॻे थो त सियासतदाननि खे बि इहा बीमारी ईअं वकोड़े वेंदी।